तो फाइनली हमन पहुंच गए हैं अपन बलौदा बाजार। कैसे लागत फूफा? बहुत अच्छा। बने लागत है। बहुत का एकदम आर्टिफिशियल बोलथस यार, बहुत अच्छा। तो अच्छा नहीं लगी यार अपन मइके में आके? हाँ। जो घर के तो तबादला कर दे भाई। खुश रहो, खुश रहो। एहे। बुआ, where is बुआ? Where is my बुआ? संगवारी हो, आज के जेन व्लॉग आप मन देखहू, हमन बहुत खुशी वाला दिन रहिस हे। सुबह से उठेन, मोर तैयारी चलत रहिस मोर ससुराल में। दीपावली के अगले दिन गोवर्धन पूजा के दिन हमन ला जाना रहिस हे। ओकर बाद में अपन बेटा के घर, मतलब मोर दिल्ली वाली दीदी के घर गेंव पामगढ़। हमन बहुत खुश रहेन पूरा फैमिली, और हमर रश्मि दीदी पहली से, मतलब मोर बुआ पहली से ही बलौदा बाजार के घर में रहिस हे। और वो दिन इतना मनहूस बनही मोला नहीं पता रहिस हे, लेकिन आज ये व्लॉग में देखहू कि हमन कितना ज़्यादा खुश रहेन वो दिन के लिए। तो चलो संगवारी हो, बिना देर किए देखो मोर दीदी के अंतिम व्लॉग, जेन ओकर राहत में मैं आखिरी बार शूट करे रहेंव। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल में, सीजी व्लॉग्स में। और ये देखो रुद्र, कहाँ जात हन बेटा? हम नानी के घर जा रहे हैं। तो संगवारी हो, आज हरे गोवर्धन पूजा और हमन जात हन कहाँ? अपन मम्मी पापा के यहाँ, मतलब मोर मइके और मोर पति देव के ससुराल, नानी के घर। नानी के घर। लेकिन ओकर से पहली हमन जात हन अभी मोर दीदी के ससुराल, मतलब किट्टू दीदी के ससुराल। रुको बेटा, वीडियो बनात हे बेटा। तो संगवारी हो, वहाँ संतोषी वेट करत हे। और कौन संतोषी, आप मन जरूर देखहू, व्लॉग में बने रहो। मोर बेटा परेशान करत हे। ओहो, ओहो। तो देखो संगवारी हो, अभी डांट खाए कितना चूमत हे। बस हो गया बेटा, हो गया, हो गया, हो गया दादू। हो गया ना? अरे यार रुद्र, हो गया बेटा, हो गया रे रुद्र, हो गया ना बेटा। तो संगवारी हो, आज बहुत मजा आने वाला है। आप मन ला मोर दीदी के ससुराल बहुत अच्छा लगही। और मोला खुद भी शौक रहिस हे गाँव वगैरह में रहे के, और छोटे छोटे बच्चा मन वेट करत हे, खासकर संतोषी बार बार कहत हंव, बहुत ही खूबसूरत संतोषी है वहाँ। और मोर साथ दो मेहमान अउ जावत हे, तेन ला मैं दिखात हंव आप मन ला बैक कैमरा से। तो संगवारी हो, एती बर दिखत होही ये, तो ये जावत हे हमर घर बलौदा बाजार पपीस। संगवारी हो, मोर परी ला बहुत पसंद है और बलौदा बाजार में मतलब एक भी डॉगी नहीं है, तो परी बर ही स्पेशली जात हे दो दो ठो डॉगी मोर बेटी बर। ठीक है संगवारी हो, देखो ये हमन पहुंच गए दीदी के ससुराल, हमर अम्मा घर। तो चलो चलथन अब। यो देखो बच्चा मन देखत हे, रुद्र धीरे से उतरो। ये देखो, तो चलो अब हम भी उतरथन। देखो रुद्र के बड़े पापा रेडी हे और मोर दीदी कल के बनाए हे रंगोली। अब भांटो सब बने बने। तो ये हरे मोर दीदी के घर और वो देखो मोर अम्मा है, ये देखो गैया छोटी, सब बने बने, जल्दी आ। और चलो चलथन, वहाँ दे हमर अम्मा बनावत हे हमर बर बड़ा। तो चलो ओती बर दो बहिनी मन ला जाके ढांकत अपन आप ला। ये देखो मोर अम्मा बनावत हे। हैप्पी दिवाली अम्मा। जी, हैप्पी दिवाली। देखो संगवारी हो, मोर अम्मा जेन नाक में पहिने हे तेन कितना खूबसूरत हे, महू ल मन लागथे इसने पहिने के। तो संगवारी हो, हमर जेन गांव जुन्ना कोरकोटी हरे, वहाँ भी दोनों नाक में आज भी पहिनथे। अगर हमर दादी मास्टरिन रिहिस, हमन ला बलौदा बाजार लेके नहीं आतिस, तो आज के डेट में हमू मन दोनों नाक में पहिने रहिते ना। बड़े बड़े। तो चलो अब मिलाथन बच्चा मन से। का? अरे मेरा बेटा, मेरा बच्चा। तो ये देखो, ये मोर बेटा हरे, ये मोर असली बेटा हरे रुद्र ह। ओला गोद ले हव अउ एला पैदा करे हव, है ना बेटा? हाँ, अपनी मम्मा का नाम बताओ। गोगो मम्मा ना बेटा। हाँ, मेरा बच्चा। रियांश का शूज कहाँ है? रियांश, शूज कहाँ है? तो ये देखो मेरी कुका मम्मा। कौन है संतोषी यार, मैं बोलत बोलत आए हूँ, संतोषी से मिलाहूँ कहिके। यहाँ दे लइका च लइका है। तो गाड़ी लगायल गए का? ये हरे मोर दीदी जीजू के रूम और आप मन ला खास चीज दिखात हूँ, मोर जीजू के पेटी। ये देखो पुलिसिया पेटी। और मोर भांटो बोलत हे, वहां पैसा गिनत हे अपन साली बर। हे। कल मैं जुआ खेलने गया था। क्या खेलने गए थे? जुआ? पुलिस वाले होके? हैं? जीते कि नहीं? 150 रुपया। ए हे, तेरे पापा बस 150 जीते बेटा। नहीं, जीता था बहुत सारा, बहुत मजा आया था। अब मोर दीदी लेके जात हे संतोषी से मिलाए। ढेंटेड़े, ये है ज्योति। संतोषी। संतोषी। ला ना बेटी, ला ना। का हो गया संतोषी? तो ये हरे संतोषी मोर दीदी के। चलो, लो। तो अभी अब हम बनात हन चाय। पहली चीनी थोड़ी डाल देना। और मोर दीदी खीर बना के रखे रही, तो मैं खीर भी खा। अच्छा, मैं सोचा दही है। खाएगा भाई खीर? हाँ, खाऊंगा। इसी में का खा लेंगे। तो ये देखो, मोर दीदी कल बनाए रहिसे। दीदी के यहाँ बहुत दूध होथे। टेस्टी। जबरदस्त। तो अभी देखो, मोर भांटो बनावत हे बम, बारूद। ये देखो, बारूद कैसे बनाथे, आप मन ला दिखात हूँ। हाँ, जाके फौज में यही सब सीखे मोर भांटो ह। ये कौन सा वो है? ये कौन सा केमिकल है? नहीं पता। तो कैसे पता चला कि दिल्ली में ऐसे बनता है करके? ये दिल्ली में तो पूरा बिकता है, यही चलता है। अच्छा, दिल्ली में यही फोड़ते हैं लोग? यही फोड़ता है बस, अरे बाकी कुछ नहीं है। मतलब कोई भी कॉमन मैन ले सकता है कि? कोई भी कॉमन मैन। भौचक हो गए ना जीजू के। अरे एकदम खतरनाक, देखो तो अभी आवाज देखना। अभी देखो, ओमे जीजू भरत हे पूरा ओमे, वो दे। जीजू थोड़ा दूर ले जाके ना। तो बहुत ज्यादा डाल दिए रहे। उधर, उधर। अच्छा, अभी इससे पहले वाले? हाँ, बहुत ज्यादा था। अच्छा। तो चलो, अब मैं दिखात हूँ आप मन ला। इधर से दिखाओ, इधर से। किधर से? इधर से। आप देखो। जय। अरे बाप रे, दादा रे। ओहो, ये तो पंकज जीजू देखेंगे तो खतरा खुश हो जाएंगे। दीदी, चाय बन गई, ये देखो बड़ा, खा लो। अम्मा इतना टेस्टी बड़ा बनाथे कि पूछो मत, बहुत क्रंची। अब मोर ससुर के भी बहुत फेवरेट है। चलो तुरंत निकालना है। कैसा बना बड़ा? बहुत बढ़िया बना, बहुत। अब बैग पैक होवत हे और सब रखत जात हे जीजू मन गाड़ी में बैग वगैरह ला। और ये देखो सब बैग मन अभी गाड़ी में जात हे। और ये देखो छोटी दीदी वंस अगेन, ये देखो पूरा बैग मन। और ये हरे हमर पापा। और अभी ढलत हे चाय, दीदी ढालत हे, तो अभी पीना है अब चाय हमन ला। हो गए दीदी, ये देखो एकर कुछ ना कुछ काम बचे ही रहिथे। और ये हरे बारूद फोड़े के हमर भांटो के, एहू ला लेके जाबो। हो गए भाई, चल। का चीज? हाँ, हाँ। चलन कुका, चाय पीबो, चल। गाँव में रहे के एक फायदा है कि फल वगैरह सब मिलथे। और ये देखो, ये इस साल का मेरा पहला सीताफल है, जिसको मैं खा रहा हूँ। सीताफल। और गाँव में सीताफल बोलते। वही सीताफल, सीताफल। अब क्या है, छत्तीसगढ़ी है तो सीताफल ही बोलते हैं। हाँ। तो अभी और ये सीताफल का नाम कैसे पड़ा, मैं आपको ये बताता हूँ। जब भगवान राम आए तो वो जैसे जंगल जंगल घूमते थे, तो वो राम फल खाए, तो वो राम फल बोलते हैं। और माता सीता इसको खाई, तो राम सीता के नाम से राम फल और सीताफल रखा गया। तो ये है वो सीताफल। आप खाए हो राम फल? राम फल भी खाए हूँ। खाए हो, वो अच्छा नहीं लगा, केवल सीताफल अच्छा लगता है। और साथ ही साथ जंगल में कंदमूल भी मिलता है, बड़ा बड़ा देखे होंगे, बिकता होगा मेले वेले में। तो वो कंदमूल, सीताफल, रामफल खा के ही भगवान राम जो है पूरा यात्रा किए थे वनवास। वो डर्रा के लुका गे हे दीदी। तो महूँ खा लेता हूँ सीताफल। छोटे से पप्पी नहीं आ रहा है। तो नहीं आएगा बेटा, तुमसे डर गए हैं वो। नहीं, वो नहीं डरता। बारू थोड़ेक ला पकड़े हूँ और अब हमन चलत हन। तो चलथन। ये देखो डॉगी ला भी। तो गाड़ी तक चलथन। पापा और अम्मू मन छोड़े बर आवत हे। ईशु, बाप रे, पूरा सामान देखो, पूरा गाड़ी भर चुके हे। हाँ, अरे तोर ले बेहतरीन मैं सीख गया हूँ बनाए बर। ये बात तो सही बोले वो। इसको कहाँ रखना है अब? अपने गोद में रखोगे तुम लोग? नहीं लेके जाना है। तो ये देखो, ये दीदी के फैमिली हरे पूरा। तो दादा का जय करने दो। तुम भी जय करो दादा का। मोरो सेती। कोके? मैं वीडियो बनात हूँ पापा, मोर सेती दीदी परत, मम्मी के भी पर दे, और दीदी मन मोर दीदी के सेती ले लूहू ना, मोर सेती। तो अब हमन जात हन और ये पूरा दीदी के फैमिली, पूरा बच्चा मन, पूरा एक ही परिवार हरे। और मोर बेटा बिकट रोवत, मैं भी जाऊंगी, मैं भी जाऊंगी करके। चलो भाटो बैठो। लेके जाएंगे भाई, लेके चलो ना जीजू, बैठो ना। बोल दो ना। भाटो, बैठो ना। तो ये देखो, अब मोर भाटो भी बैठ चुकिस। हाँ, ठीक। उधर नहीं, दादी के ना डरे। चल भाई, इधर किनारे आओ, गाड़ी आ रहा है। चलो, ठीक है। अभी मोर भाटो ला हे पामगढ़ में पान। अरे, अरे, मम्मा का पान है ये। दीपक, पानी दे भाई। दो जीजू, मेरा वाला भी पान दो। चेरी ऑन the top वाला। चेरी ऑन the top. ये देखो। मैं चेरी के साथ खाती हूँ बेटा, तुम लोग अपना वो खाओ ना, अपना तुम लोग। दीपक, पानी देना भैया। दो ना, मैं दीपक को दे देती हूँ। सोन पापड़ी खा ली ना, तो मुंह मीठा हो गया। आपके में बड़ा चेरी था, मैं बड़ा गजब टेस्टी है, गजब टेस्टी है। चलूं? तुम भी खाओगे? तुम भी खाओगे ये वाला? संगवारी हो, बीच रास्ता में रोकत हूँ, आप मन ला दिखात हूँ, जेन दो ठो डॉगी रखे हन हमन ह, तेन ह कहाँ पहुँच गए हे। गाड़ी चलत हे तो इधर तो, इधर तो, इधर तो। सोवत सोवत। ओहो, पूरा ब्रेकर तक ले जाऊँ पीछे उसको। हाँ, ले जाओ। तो फाइनली हमन पहुँच गए हन अपन बलौदा बाजार। कैसे लागत फूफा? बहुत अच्छा। बने लागत है। बहुत का एकदम आर्टिफिशियल बोलता यार, बहुत अच्छा। तो अच्छा नहीं लगी यार अपन मइके में आके? हाँ, बहुत अच्छा लगत है, लेकिन ना ये दू झन लालू और मंगलू हमर मन के दिमाग खराब कर दे हे। ये दे, दे, दिखा दो लालू मंगलू। ये दे, देखो लालू मंगलू, किसका नाम लालू, किसका नाम मंगलू, बता दो। ये है लालू। अरे आप लोग हो लालू मंगलू। ये मंगलू है और ये लालू है। ये लालू। हमर घर के भैंसा मन के नाम रहिस हे। ये लालू, ये मंगलू है। ये लालू है, ये इसको है। और मेरे और ये तो ये देखो, ये हरे मोर बलौदा बाजार। और ये पापा, ये मम्मा। वो साइड से दिखी ना दीदी, जाते न मन ह। कांच गाड़ी, गाड़ी के धुलवाना। चलो उतरो। तो ये देखो, भागिस रुद्र, देखा तो भाग गए। ये देखो हमर घर और हमर घर के रंगोली। वाह, ये देखा परी जी जो ये मेरा बच्चा परी मम्मा। बिकट दिन में आयो जी। ये दाऊ नहा धो के चाय चुई घर के तो तबादला कर दे भाई। खुश रहो, खुश रहो। बुआ, where is बुआ? Where is my बुआ? वाह, क्या खुशबू आवत हे घर हा। थोड़ी तो ये देखो। हाँ। जादू मेरा, अरे भैया। चलो अंदर चलो। और वो भी बहुत दिनों के लिए। बड़ा सा ट्रॉली बैग लेके। बड़ा लंबा चौड़ा दादा। मम्मा, क्या नहीं करोगे? कहाँ है मेरे? दादा, यीशु सीधा भागत अंदर आहे। एकदम पवार जाके। क्या ते तो पूरा हलवा चेंज कर देच कहात हों बुआ दाऊ। आ जाओ, इधर आओ, देखो। और ये देखो, ए बाबा रे, कुकू। हमर घर के संगवारी हो, सीताफल देखो, ये देखो सीताफल कितना नीचे नीचे में है। अमरूद होय हे कि नहीं एको ठो? चलो, परी मम्मा के लिए फुल सरप्राइज है आज। आओ परी, चलो जाओ, देखो क्या लाई है बंटी मम्मा। मौसा जी क्या लाए हैं तुम लोग के लिए? ये लो, वाह! कौन आया? क्या लाया है? और अंकु के लिए भी है। अंकु जाओ, तुम्हारे लिए भी है, जल्दी जाओ, जाओ। हाँ, जा अंकु, जा जल्दी जा। अब देखो, अंकु भैया के लिए दिखाएं, ये है अंकु के लिए। पकड़ लो, पकड़ लो, पकड़ लो, कुछ नहीं करता। कैसा लगा अंकु? मोर एक अउ जीजू आ चुके हे, मोर भांटो ह। और ये बम बना है, दिखा ना। हाँ, और एक भांटो बनात हे बम, वहाँ दिखा जो थोड़ा सा शूट कर चुकी थी। और जीजू एकदम देखे बर बम ला, और पापा भी ध्यान से देखत हे। हमर दाई डर्रावत हे। और वो देखो कुछ इस प्रकार। का करबे? नहीं, नहीं, मांगे ना। घर जैसे कहीं भसक जाए। एक का हरे, पीला पीला? मंसिर और पोटास। मंसिर? पोटास। उस साइड करके फोड़ना उधर। पापा को पूरा। अरे झनक जाता है। तहूँ बनाए इसका को? हाँ, झनक जाएगा। बंदर के दवाई पापा। बंदर के दवाई? पोटास उ खातू पापा? या बंदर के दवाई होई दे, दे। दीदी डर्रावत हे। दीदी, डर लगत कि नहीं देख के? अभी दीदी समझे नहीं, एक सोचत होही कि इसने आवाज होही कि उधर, उधर, नहीं, नहीं, नहीं। जीजू, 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 उधर, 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 उधर थोड़ा जाके। नहीं ना जीजू, ऐसा मत डरवाओ ना जीजू। अरे कुछ नहीं होगा। अरे कुछ नहीं होगा तब भी। डरते हो तो क्या देख रहे हो? नहीं। हाँ। गोदी में मेरे। कैसा लगा भाटो मेरा मजाक? अरे वाह। 4 दिन बाद ये दिखाबे बिना बम के हो। इससे ज्यादा भर दी नारू तो, ज्यादा भर दी तो पूरे वो फोड़ देगा लगता है। अरे। ये बिही कोन फेंके रे? मम्मी।